और नमस्कार भैया जी। नमस्कार भैया। का नाम हे आप मन के? मोर नाम गुलाब सागर हे। गुलाब सागर जी, आप मन आर्गन प्लेयर हो, है ना? हाँ, हाँ। गंवई के हीरा छत्तीसगढ़ी नाच पार्टी में। हाँ, हाँ। अच्छा, आप मन गंवई के हीरा छत्तीसगढ़ी नाच पार्टी में कब ले जात हो? गंवई के हीरा छत्तीसगढ़ी में आए बर बचपन से मैं जात हूँ। अच्छा, मोर भैया, हाँ, हाँ, मोर भैया जोन दिन से जुड़े हे, हाँ, वो दिन से महूँ जात हूँ। हाँ, हाँ। लेकिन बीच में मैं ऑर्केस्ट्रा में भी जात रहे हूँ, हाँ, हाँ, तो बीच में कुछ दिन नहीं जात रहे हूँ। अच्छा, ऑर्केस्ट्रा में काय करो? आर्गन भी बजाओ? आर्गन ही प्ले करत रहे। अच्छा, आर्गन प्ले करत रहे। आर्गन के अलावा और हमन आर्गन ला छोड़ के आप मन जेवरा गंवई के हीरा छत्तीसगढ़ी नाच पार्टी में कुछ कुछ रोल भी निभात हो, है ना? हाँ, रोल भी निभात हूँ। जैसे आप मन एक, का बोलना चाहिए, सूरदास के भी, है ना? हाँ, सूरदास के रोल। हाँ, निभात हूँ। हाँ, जेकर भानु प्रताप वाला कहानी में सूरदास के रोल निभात हो, है ना? हाँ, हाँ, हाँ। एकर पहले आप मन जो आर्गन प्ले करत रहो, जैसे यहाँ पेरा वगैरह में जात रहो, तो कुछ रोल निभात रहो कि नहीं निभात रहे? नहीं, रोल नहीं निभात रहे। खाली यहाँ जेवरा में होइसे, है ना? हाँ, जेवरा में ही हो। कला क्षेत्र में आप मन कब ले घुसे हो? मैं तो कला क्षेत्र में ना, मैं भी डांसर रहे पहले। हाँ। पहले से डांसर रहे। वो इंदल भैया जोन दिन से जोकड़ करे हे, हाँ, वो दिन से दोनों, वो पहले जोकड़ करे हे, अच्छा। और मैं वो दिन डांसर सीखे हूँ। मतलब जे दिन ले जैसे इंदल भैया मन, हाँ, अच्छा, ओकरे जोकड़ के काम करिन तो, हाँ, मन के रोल आप मन डांसर के काम करो, है हाँ, ना? मैं डांसर काम करे हूँ। अच्छा। हाँ। तो आर्गन प्ले आप मन कहाँ ले सीखे हो? वो बीच में ऐसे सीखे हैं, उच में हमर बेंजो मास्टर रहिसे, अच्छा। तो मोला आ बजाबे ऐसे कहे, उस दिन से बेंजो पहले, हाँ, प्यारी लाल गुरु जी, वो मोर गुरु जी है, वो मोला सिखो है बेंजो पहले, ओकर बाद ही ये कैसियो और आर्गन आए है। हाँ। तो पहले पहले आप मन जैसे रोल निभाए हो, है ना, तो आप मन ला कुछ कुछ डर वर कुछ लागत रहिसे होही? हाँ, डर तो लागबे करही पहली पहली। जैसे अभी लगातार आप मन प्रोग्राम देत रहथो तो अतना फर्क नहीं पड़त? नहीं, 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 अब डर कुछ नहीं लगे अब। दर्शक मन आप मन ला अतना देख के ताली बजात रहते हैं, हंसात रहते हैं, है ना? आप मन के भी मान सम्मान बहुत बढ़त है। काफी गंवई के हीरा, जैसे आप मन के गांव के नाम ला तो कोई नहीं जानत है, सब जेवरा के बोलत है ना? हाँ, हाँ, हाँ। तो आप मन के गांव के नाम ला फिर एक बार बताओ, ताकि जो है सब जान चुके हैं आप मोर गांव बीजाढोल हवे। और पंचायत हे कांदाडोंगर हे, और हमर थाना हवे झारबंद, और जिला बरगढ़ हे। आप मन के पढ़ाई कहाँ तक होइसे? मोर पढ़ाई छठवीं होए हे। छठवीं तक होए हे? हाँ। अच्छा, आप मन के घर में कौन कौन रहिथो? मोर घर में मोर पिताजी हवे, मोर बीबी हवे, मोर दो लड़की एक लड़का हे। एक झन ला तो बटिया डारे, अभी एक झन के अभी शादी करूँ। आप मन देख सकत हो गंवई के हीरा छत्तीसगढ़ी नाच पार्टी, जेमन की आर्गन प्लेयर, साथे साथ हमर बड़े भैया बड़े जोकड़ के काम करथे, ओमन ले रूबरू इंटरव्यू आप मन ला देखे बर मिलिसे। तो ऐसे ही लगातार वीडियो हमर कलाकार नवा पुराना जम्मो संगे संग जो है किसान भैया मन के इंटरव्यू आप मन ला देखे बर मिलत रही। चैनल में पहली बार आए तो सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। वीडियो अच्छा लगिस हो तो लाइक कर देहू। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।